ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस अले अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः थिमिया भैलः प्याखं छितः क्यनेगु जुइ। खँल्हाबल्हा थन जि नाप दी, वय्कः छम्ह दाइ खः, वय्कलं चाहिँ न्हापा भैलः प्याखं हुलादी धुंकल। आः थन भैलः प्याखं जुयाच्वंगु दु ल्यूने। अले न्हापा भैलः जुयाः वय्कलं प्याखं हुलादी धुंकूगु खः। वय्कलं द नां धयादिल, तर नां धाःसा जिं ल्वःमन। नां छकः न्यने दाइ, नां? कृष्णकाजी प्रजापति। कृष्णकाजी, हजुर, कृष्णकाजी प्रजापति दाइ, वय्कलं नासः ननीपाखें हे खः, गुगु ननीपाखें थुसी थ्व भैलः प्याखं पिहां वःगु जुल। दाइ, भचा अनुभव न्यने, जस्तै न्हापा भैलः प्याखं जुइबलय्, जस्तै जिं खनाच्वना भैलः प्याखं जुइबलय् तसकं खायुगु पति जिं खनाच्वना। धात्थें खायु खः कि व प्याखंयु पति छगू पार्ट खः वा धात्थें खायु खः कि खः? व चाहिँ झी दाइया थ्व धयो चिज चाहिँ झी नीतिनाथ धया चाहिँ छगू द्यः ला झी मानय् यानाच्वंगु दु। अकिं चाहिँ व द्यःया शक्तिं हे खायु खः। झी चाया जुया हे उलि खाये फइ मखु का, सने फइ मखु का। मखु ला, झीसं जिं नं अनुभव यानागु खँ खः थ्व। मखु ला, 50 वर्ष जूसां, 2 वर्ष ला जि लंगय् हे जुया नं। उकिं चाहिँ झी थ्व चाय् जुयाः उदय सनीमखु, द्यःया शक्तिं हे खः दाइ। द्यःया शक्तिं धात्थें खाइगु खः। खः, खः। अले व गु बेहोस नं जुइ नि, खां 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 बेहोस जुइ। बेहोस जुइबलय् चाहिँ गय् जू, छुं हे चाइ मखु खः कि गु किसिमं खः ले? व जुन चाहिँ आः छकः झसंग झी आः जुन चाहिँ मनूतय्‌त प्रेसर गन अथे जुइ धात्थें मे झसंग वइ दिबः चाहिँ इपिं चाहिँ व एकदमै, व इमित चाहिँ मानसिक चाहिँ व द्यःया शक्तिं हे जुइगु खः व। व झी अथे छुं हे मखु दाइ। अले व बेहोस जुइबलय् छुं हे चाइ मखु। चाइ मखु। व चाहिँ चाइ मखु। झसंग झसंग जुया झसंग झसंग जुया जुइ व। अले व बाजंया तालय् जुइगु खः थ्व, जबकि बाजंया ताल फास्ट जुया वनी, उबलय् चाहिँ बेहोस जुइ, उबलय् चाहिँ खाना वइ। अले व बाजंया ताल झीसं न्यनाच्वने माःगु कि ताल व बाजं बजे जुल अथे चाहिँ झी जुइगु खः? स्वाभाविक रूपं जुइगु खः कि व ताल झीसं न्यनानिगु खः, गय् खः ले? व स्वाभाविक रूपं व झीसं ला व न्यना हे च्वने माः व। मखु ला। अब मनूतय्‌सं झीसं ला व, आः झी ला व बाजंया तालय् ला सना हे च्वने माल नि। उकिं चाहिँ थ्व व न्यनं न्यनेमाः, सनं सनेमाः, उकिं चाहिँ झीत चाहिँ व देवीय शक्तिया रूपं खः का व। अले गुगु इलय् छि खाइ, गुगु इलय् छि बेहोस जुइ धइ, व छिसं स्वयं नं सी मखु। सी मखु, व चाहिँ सी मखु, व चाहिँ सुनां अचानक हे जुइ। अचानक हे जुइ। धाइबलय् आः थ्व धाइबलय् अय्‌सा छगू तन्त्र, गु थ्व तान्त्रिक गु शक्ति गु, गु भगवानप्रति श्रद्धा दु, थुकिं यानाः हे खः, थ्व जुइपति ला अवश्य नं। धाइबलय् थुकी छगू शुद्धताया नं खँ जुयाच्वनी, छगू शुचिनिचि यायेमाःगु नं खँ वयाच्वनी। छाय्‌धाःसा गन झीगु पुजा गयाच्वनी, गन झीगु थुजाःगु कथंया जक तान्त्रिक शक्तित दयाच्वनी। अन थालक एकदम झीसं नियमय् च्वनाः चाहिँ पुजा यायेमाःगु दयाच्वनी। छि भैलः जुइबलय् नं उजाःगु कथंया नियम कानुनत पालन यायेमाः? माः, व एकदमै माः। आः झी आः जुन आः झीगु आः जुन चाहिँ व भैलः धयाः मुंकू छेँय् ग्वसाः खलःलय् चाहिँ छेँय् चाहिँ एकदम शुद्ध चाहिँ याये माल का। आः गु झी विधि आः सुथय् चाहिँ आः झी नेवाःतय् ला भ्वं पुयाः व निलः कयाः अय् धयागु चाहिँ व चाहिँ एकदमै सफा याये माल का। आः झी थ्व पिन्हु न्हापा ला झी ख्वाःपाः मबुसें झी न्हू अखलय् ल्हुइकियो धाइ। उबलय्‌निसें चाहिँ झी थ्व प्याखं हुइपुं चाहिँ छेँय् द्यं वनी मखु, अन हे थ्यने माल का इमित चाहिँ। अन थ्यनाः चाहिँ आः सुनां आः हाजां गाके मजिल इमित। मखु ला, गुलि शुद्ध याये माःगु खः, झीसं व याये च्वने माल का। अले खाना नं अय् बारे याये माःगु अय् छुं दु? खाना नं झी शुद्ध इमित चाहिँ शुद्ध यानाः हे नके माल का। अले आः थ्व छिसं कनादिल, छगू आः बारे याये माःगु खँय् वनी, छगू आशीर्वादया खँय् वनी, छगू गुरुपिन्सं नं आशीर्वाद ब्यू जुइमाः, छगू कथंया उत स्यू धकाः धाइ। व चाहिँ छु खः ले सा? अब व धयागु चिज चाहिँ झी व तान्त्रिक विद्या धाये थें नं तुं व स्यू तकले कि चाहिँ दाइ मेगु हे फिलिङ जुइ, मखु ला। झी मेन व छ्यनय् तल कि चाहिँ व झीसं बारे याये माल, झी 2 हप्ता ला बारे याये माः। उकिं चाहिँ मेन झीगु हे चाहिँ कल्चर हे चाहिँ धयागु हे झीसं चाहिँ स्यू धइ। आः पिने खलाबलय् चाहिँ स्वां हे धाये माल, प्रसार हे, स्वां हे, प्रसार हे धाये माल। झीसं चाहिँ स्यू धायेगु खः। व छ्यनय् तकले कि चाहिँ, अले अन इमित चाहिँ फिलिङ। अनंनिसें बारे याये माल, ग्वन्हु तक बारे याये माल? पुरा 1 हप्ता चाहिँ बारे याये। बारे याये, गुगु कथं चाहिँ बारे याये माल? झी व जुन चाहिँ आः झी ग्वसाः खलःया छेँय् हे तये माल का इमित। मखु ला, हाजां गाके मजिल, व जुन तल कि व झी आः खिचा हे छ्यये मजिल। मखु ला, इपिं चाहिँ आः बाइक, आः थौंकन्हय् बाइक चले, बाइक गये मजिल इमिसं। व चाहिँ दक्वं हे पुरा हे नियमित रूपय् च्वने माः, च्वने माः का। प्याखं सय्‌केत चाहिँ गुलि दिन लगे जू, ग्वन्हु प्याखं सय्‌कादिया गुलि दिन लगे जू? जिमिसं थ्व करिब करिब चाहिँ जिमिसं 2 हप्ता लगे जुल का। हलबलय् यानादिल, यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। हजुर, आः खँल्हाबल्हा याये थन जिनापं दी कृष्ण बहादुर प्रजापति दाइ जिनापं दी। वय्कः चाहिँ थुगु प्याखं खः, थुकिया छम्ह गुरु खः। आः वय्कःलिसे चाहिँ खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दाइ दकले न्हापां। ज्वजलपा सकसित। दाइ दकले न्हापां आः थुगु प्याखं खः, थुकी चाहिँ जिं खनाच्वना भैलद्यःया प्याखं जुल। अले भैलद्यः लिसेलिसें मेपिं छु छु द्यः चाहिँ थुकी दइगु खः? भैलः निम्ह, अले महालक्ष्मी, कुमारी, ज्यापुंगर धइम्ह छम्ह, हरसिद्धि माई। न्याम्ह का। झीसं दागिचा धकाः नं धयावनाच्वंगु दु। व दागिचा धइगु चाहिँ छु खः? व महालक्ष्मी, कुमारी। धाइले उकी गु निम्ह दु, छम्ह चाहिँ महालक्ष्मी, छम्ह कुमारी। अले निम्ह भैरव। निम्ह भैरव। अले गु बाजा चाहिँ थुकी गु थानाच्वंगु खः, व बाजा चाहिँ छु धाइ खः? व बाजायात चाहिँ छु धाइ? धाः बाजा। छाय् खः थ्व भैलद्यः पिकाये माःगुपति न्हापा इतिहास स्वयावन धाःसा छुं इतिहास दु छाय् पिकनातल? मतलब छुं, मतलब देशय् विघ्न जुयाः पिकनातःगु खः ला वा छुं भिं जुइमा धकाः पिकनातःगु खः ला, छुं उद्देश्य ला दइ जुइ नि थथे पिकायेपति। न्हापा इतिहास स्वयावन धाःसा गय् गय् उद्देश्य खः? न्हापा चाहिँ नि थ्व थिम देशय् चाहिँ नि यक्व चाहिँ नि भूत प्रेतयापिन्सं चाहिँ नि एकदमै दुःख बियातल। भूत धकाः वन छापिं मरु। अय्‌सा चाहिँ नि भगवान चाहिँ नि प्रकट जुयाः थ्व भैरव डाकिनी थपिं प्रकट जुयाः चाहिँ नि असिं यानाः दक्व हटाय् यानाः छ्वयातःगु का। अले आः थन झी थिमि आः गु पिकनाच्वंगु खः थौंकन्हय्, आः थन थाय् थासं पिकनाच्वंगु दु, जस्तै लाय्‌कू भैलद्यः अलग हे दु, हानं थन थिमि नं मेगु त्वालं नं थथे पिहां वइगु दु। थ्व चाहिँ गु किसिमं खः ले सा? थ्व पाः पाः पिकाये माःगुपति खः कि छगू हे खः कि गु किसिमं? मखु, मखु। न्हापा चाहिँ नि बायापिन्सं धयातःगु अर्थ छु धाःसा चाहिँ नि थन च्वय् थ्व प्रजापति समूहलं चाहिँ नि च्वय्‌पाखे भैलः दय्‌कल कि लाय्‌कुलिइ दय्‌की मखु का। आः थन गनं मदय्‌सा चाहिँ नि लाय्‌कुलिइ ला चाहिँ नि अनिवार्य दय्‌के माःगु का। व छाय्‌धाःसा सरकारं ध्यबा बियातःगु दु का न्हापा। अय्‌सा थन मन्त कि चाहिँ नि अन दय्‌की हो। जस्तै, बचाहाकःगु छगू छितः न्यने न्यने, जस्तै आः छि ला यक्व उमेर वने धुंकल, थुलिमछि छिसं स्यनादी धुंकल, प्याखं हुलिपिं धाइपिं छम्ह ल्याय्‌म्हचापिं खः। अले आः छगू थ्व प्याखं हुलिया निंतिं छगू नियम कानुन दयाच्वनी, व नियम कानुन बांलाक ज्वनेमालाच्वनी, प्याखं हुलिपति तरिका दयाच्वनी। आः छि छगू उमेर वने धुंकल, छिसं ला स्यनाच्वनादीगु जुल। थौंकन्हय्‌पिं ल्याय्‌म्हचातय्‌सं चाहिँ व नियम कानुन पालन यानाः बांलाक शुद्ध मनं इमिसं चाहिँ बांलाक यानाच्वंगु दु? व शुद्ध मयाक चाहिँ नि थुकिं चाहिँ नि पलेत थाकु। जस्तै कि आः थ्व भैलः जूपिं न्हापा जुइम्ह, आः जुइम्ह, इमिसं चाहिँ नि जथाभावी यात धाःसा चाहिँ नि विघ्न जुइ। जस्तै खाइ वयाः चाहिँ नि 3 घण्टा, 4 घण्टा खानाच्वने फु। अय् तक जुइ फु। स्वच्छ रूपं झी नृत्य, नृत्य नाथ, नृत्य याःसा नाथं स्वइ, नृत्य मजुल कि असफल जुल कि एकदमै विध्वंस बांमलाः हे असिं जुइ। अय्‌सा चाहिँ नि थ्व ज्या चाहिँ नि बांलाक ध्यान तयाः सफलतापूर्वक ज्या यायेमाः। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु छितः, थुलिमछि जानकारी बियादिल। अवश्य नं वय्‌कः छम्ह गुरु खः। गुरु सुनां छगू अन्धकारपाखें छगू बांलाःगु भिंगु लँय् यंकी वय्‌कःपिन्त गुरु धकाः धाइ। वय्‌कःपिन्सं नं थ्व स्यनादिल, थुगु ज्ञान स्यनादिल, थुगु परम्परा स्यनादिल, थुगु संस्कृति स्यनादिल। व छगू मनय् दुगु गु मभिंगु विचार खः, व मदय्‌काः भिंगु विचारपाखे हुँ, भिंगु लँय् हुँ, छम्ह द्यः जुयाः म्वाये सय्‌कि, छम्ह द्यः जुयाः न्ह्याः वने सय्‌कि धकाः वय्‌कःपिन्सं थ्व प्याखंगु स्यनादिल। यक्व यक्व सुभाय् दु वय्‌कःपिन्त, सुभाय् दु। सुभाय्, धन्यवाद। थुजाःगु कथंया ज्याझ्वः, थुजाःगु कथंया प्याखं सञ्चालन यायेया निंतिं तसकं हे थाकु। अले थुजाःगु कथंया ज्याझ्वःत छम्ह वा निम्ह व्यक्तित्वं जक सञ्चालन याये फइगु अवश्य नं मखु। थुजाःगु कथंया संस्कृति प्याखंयात यदि सञ्चालन याःगु खःसा सम्पूर्ण छगू टोल, छगू एरिया धकाः धाये, उगु थाय् च्वंपिं सकलें मिले जुयाः यदि का आः थुजाःगु कथंया प्याखं झीसं सञ्चालन याःगु जुल नि धकाः वय्कःपिं सकसियां चाहिँ यदि ग्वाहालि यात धाःसा तिनि थुजाःगु कथंया प्याखं सञ्चालन जुइ, अथवा छम्ह वा निम्हं जक आँट यानाः सञ्चालन जुइपट्टि ज्याझ्वः थुजाःगु कथंया मखु। हजुर, आः छम्ह जि नाप थन दी, वय्कः खः एएएस ग्लोबल कन्सल्टेन्सी पाखें वय्कः रामकृष्ण प्रजापति सर जि नाप दी। अले थौंयागु थुगु ज्याझ्वः हसनाया निंतिं छगू फाइनेन्सियल सपोर्ट वय्कलं यानादीगु दु। दकलय् न्हापां वय्कःयात सुभाय् ला बिये माल। अनंलिपा बचाःगु वय्कःया अनुभव न्यने, वय्कःलिसे बचाःगु खँल्हाबल्हा याये। दाइ ज्वजलपा दकलय् न्हापां। ज्वजलपा दाइ। छगू नासः त्वाःपाखें सुरु जूगु जुल। थ्व नासः ननी त्वाः, नासः ननी त्वाःपाखें सुरु जूगु जुल। छम्ह नासः ननी त्वाःया छि छम्ह बासिन्दा नं खः। थुजाःगु कथंया ऐतिहासिक ज्याझ्वः सुरु जूगु दु, प्याखं सुरु जूगु दु। उगु त्वाःया छम्ह बासी कथं गुलि तक मेहनत चाहिँ याःगु छिसं खना? त्वालय् च्वंपिं स्थानीयपिन्सं, आयोजकपिन्सं, गुरुपिन्सं गुलि तक मेहनत याःगु चाहिँ छिसं खना? आयोजक, झी स्थानीय अथवा व्यवस्थापन समिति सुंथा न्हिनय् बहनी मतसे अटुट रूपमा चाहिँ थ्व कार्य सम्पन्न यायेगु लागि झीसं चाहिँ थुकिं लगे जुयाच्वंगु दु। थ्व सानोतिनो ज्या मखु, छाय्धाःसा थ्व तःधंगु ज्या खः। उकिं जुनि चाहिँ थ्व चाहिँ अटुट रूपमा सुंथा न्हिनय् बहनी मतसे थःगु ज्या, पर्सनल ज्या जुइ दत हे थुकिं सम्पन्न यायेगु लागि थ्व अछियाच्वंगु दु। का, अय्सा अले छिगु चाहिँ छगू व्यक्तिगत अनुभव न्यने, जस्तै थुजाःगु कथंयागु भैलः प्याखं आः न्हापा न्हापा मचाबलय् वा चाहिँ छुं दँ न्ह्यः चाहिँ छिसं स्वयागु उजाःगु भचा अनुभव दु, अले थःथाय् त्वालय् पाः कयाबलय् चाहिँ गुलि तक हर्ष, गुलि तक खुसी लगे जुयाच्वन कि? थ्व या झीगु लागि गौरवया खँ खः थ्व। छाय्धाःसा झीसं झीगु कला संस्कृति म्वाके माःगु धइगु, थ्व झीगु लागि गौरवया खँ नं खः, अले झीगु थ्व चाहिँ छगू छु धाःसा झीसं याये माःगु, पालना याये माःगु चाहिँ छगू अछिं अधिकार नं धाःसा याःसां नं ज्यू का थुकिया लागि चाहिँ। दकलय् अन्तिमय् का छिगु पाखें नं छगू सुभाय् बियादिसँ। छम्ह त्वाःयापट्टि खलः जुया जुल, सकलें मिले जुयाः थुगु ज्यायात पूवंकागु जुल। छगू अवश्य नं खुसी ला जुया जुइ। सकसित नं छगू छिगु पाखें नं छगू सुभाय् वा छगू हसना धाये वा छगू वय्कःपिन्त छिगु मनय् चाहिँ दुगु खँ धकाः धाये, छु धायेगु दु वय्कःपिन्त? उकिया लागि चाहिँ दक्वसितं सुभाय् धायेमाली, छाय्धाःसा झीत सहयोग याःपिं टोलवासीत, अले झीगु समुदायपिं मनूत, अले झीत आर्थिक रूपमा, आर्थिक तथा भौतिक रूपमा सहयोग याःपिं संघ संस्था, अले व्यक्तितय्त झीसं चाहिँ एप्रिसिएट याः वनेमाः। इमिगु लागि चाहिँ झीसं अझै धन्यवाद याः, धन्यवाद सुभाय् चाहिँ बियेमाः झीसं। हजुर, हजुर। खँल्हाबल्हा यानादिल, अले छगू ग्वाहालि नं यानादिल, थुजाःगु ग्वाहालि छिगु पाखें न्ह्याबलें नं छगू एक्सपेक्ट यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। थुकिया लागि, सहयोगया लागि जि हर हमेसा तयार जुयाच्वना थुकिया लागि। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः क्यनागु जुल थिमिया भैलः प्याखं ग्वसाः ग्वःगु खः नासः ननी त्वाःपाखें। अले भैलः प्याखं व्यवस्थापन समिति धकाः गठन यानाः सुथांलाक थुगु ज्याझ्वःयात वय्कःपिन्सं न्ह्यःने यंकादीगु जुल। अवश्य नं थुगु प्याखंया निंतिं मेहनत यानादीपिं, थुगु प्याखं हुलादीपिं वय्कःपिं कलाकारपिनिगु नां जिं अन्तिमय् अवश्य नं काये हेमा। कलाकारपिं खः ज्यापुगं जुयादीम्ह आकाश प्रजापति, न्हापा भैलः जुयादीम्ह सुनिल प्रजापति, अथे हे लिपा भैलः जुयादीम्ह समीर शंखदेव प्रजापति, न्हापा दागिं जुयादीम्ह सुसन प्रजापति, लिपा दागिं जुयादीम्ह सुजन प्रजापति, अले गुरुपिं खः श्री गोपाल प्रजापति, कृष्ण बहादुर प्रजापति, चन्द्रभक्त लेपु प्रजापति, प्रेम कृष्ण प्रजापति व बालकृष्ण प्रजापति। वय्कःपिन्त दुनुगलंनिसें अभिनन्दन, अले यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अवश्य नं थ्व छगू द्यःया शक्ति हे खः कि थुजाःगु कथंया ज्याझ्वःयात झीसं सुथांलाक यंके फत। द्यःया छगू आशीर्वाद हे खः। भगवानप्रतिया छगू आस्था व श्रद्धा हे खः। थुजाःगु कथंया त्यानु स्वंसां नं झीसं उकियात ल्वाये फत। अले थ्व छगू भगवानप्रतिया आस्था व श्रद्धा हे खः। थुजाःगु कथंया मेहनत यानाः थुगु ज्याझ्वःयात सुथांलाक न्ह्याके फत। हजुर, अन्तिमय् यक्व यक्व सुभाय् बी ग्वसाः खलःयात, सम्पूर्ण थिमिया दाजुकिजा तताकेहेँपिन्त, अले लिसलिसें प्याखं हुलादीपिन्त सकसितं नं दुनुगलंनिसें सुभाय् ब्यूसे जि अन्तिम अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। दकलय् तःधंगु सुभाय् ला झी स्वस्थानी वैद्य दाइयात बी हे माल। चच्छि चच्छि हे जि नाप च्वनाः थुगु भिजुअल कयाः छिगु न्ह्यःने तक हयेया निंतिं भिजुअल कयादिल। नाप विशेष सुभाय् ला बी हे माल झीत छगू फाइनेन्सियली सपोर्ट यानादीपिं श्री सिद्धिकाली हस्तकलाया प्रोप्राइटर कृष्ण हरि शंखदेवज्यू व एईएस ग्लोबलया रामकृष्ण प्रजापतिज्यू, वय्कःपिन्त नं सुभाय् ब्यूसे लगायत प्रत्यक्ष रूपं, अप्रत्यक्ष रूपं थुगु ज्याझ्वः, थुगु प्याखंयात छिगु न्ह्यःने तक हयेया निंतिं ग्वाहालि यानादीपिं थिमिया सम्पूर्ण दाजुकिजा तताकेहेँपिन्त थुगु गुणयात दुनुगलंनिसें सुभाय् ब्यूसे जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् नापलायेत वयेगु हे जुइ। थिमि बस्ती, अले लिसलिसें झी सम्पूर्ण नेपाःयात हे, झी सम्पूर्ण नेवाःतय्त, सम्पूर्ण प्राणीयात हे वसपोल भगवान भैरव व लिसें सम्पूर्ण भगवानपिनिगु आशीर्वाद दयाच्वनेमा। थौंयात बाय्, सुभाय्।